कैबिनेट मंत्री कवासी लखमा के पत्रकार मन ऊपर विवादित बयान के बाद युवा मोर्चा कार्यकर्ता मन कति ले नगर स्थित सिहरसार चौक म मंत्री लखमा के खिलाफ पुतला दहन करे गइस। सरकार के खिलाफ जमके नारेबाजी अउ हल्ला करे गइस। देखव रिपोर्ट। मौका म जिला युवा मोर्चा के अध्यक्ष रजनीश पानीग्राही के नेतृत्व म मंत्री कवासी लखमा के पुतला दहन करे गइस। पुलिस पुतला दहन रोके बर दोपहर ले ही चौक चौराहा के आसपास मौजूद रहिन। पुलिस के मौजूदगी देख भाजपाई मन घलो पुतला लेके लगातार स्थान बदलत रहिन। देखे म अइसे प्रतीत होत रहिस कि टॉम एंड जेरी के शो चलत रहिस। भाजपाई मन के ए प्रदर्शन करीब 15 मिनट तक चलिस। शासन के मंत्री कवासी लखमा के द्वारा जिस प्रकार का विवादित बयान आज दिया गया, उसको लेकर युवा मोर्चा के द्वारा उनका पुतला दहन किया गया। उनके द्वारा पत्रकारों को, जो कि समाज का चौथा स्तंभ है, उनको आरएसएस का एजेंट बताना, उस बात की हम निंदा करते हैं, क्योंकि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ एक गैर राजनीतिक संगठन है, जो कि समाज के क्षेत्र में और समाज सेवा के क्षेत्र में काम करता है। रूप से सत्ता का नशा है। 15 साल के बाद अगर सत्ता आई है, हम जनाधार मिला, उसका हम स्वागत करते हैं। और जिस ढंग से आज बयानबाजी हुआ है, उन्होंने सीधा कहा है कि आप पत्रकार भाइयों को, सीधा उन्होंने कहा है कि आप आरएसएस की भाषा बोल रहे हैं। आरएसएस का फुल फॉर्म क्या है, उनको मालूम है? आरएसएस एक मातृ शक्ति है, पूरे देश में, पूरा विदेश में वो काम कर रही है। और किसी पत्रकार भाइयों को इस तरह से बेतुका बयानबाजी करना, ये निंदनीय है। और ऐसे मंत्री को तुरंत इस्तीफा देना चाहिए अपने पद से और उन्हें पूरा पत्रकार जगत से माफी मांगना चाहिए। पुतला दहन के बाद भाजपाई मन राज्य सरकार के खिलाफ खूब नारा लगाइस। भाजपाई मन के कहना हे कि सत्ता मद म मंत्री लखमा ए भूल गए हे कि पत्रकार देश के चौथा स्तंभ आय। लगातार कांग्रेस पार्टी सत्ता के मद म कुछु भी कहत हे। भाजपाई मन के कहना हे कि साबित हो गए हे प्रदेश सरकार ला जनता अउ पत्रकार मन के तकलीफ ले कोनो मतलब नइ रह गए हे। जगदलपुर ले डिजिटल रिपोर्टर मृण्मय बरोई के रिपोर्ट।